महिला आरक्षण बिल संसद में जब गिरिस ना, तो हमर छत्तीसगढ़ के सांसद के ना बड़ा जोर से झटका लगिस। बिचारी हा, तहान बिचारी हा, ओतके बेर बैनर पोस्टर लाके राहुल गांधी अउ कांग्रेस के विरोध करे लग गे। राहुल गांधी हाय हाय, कांग्रेस पार्टी मुर्दाबाद। अरे ददा हो, तुमन बताओ, जे हा सरपंच बन चुके हे, जिला पंचायत के अध्यक्ष बन चुके हे, अउ सांसद भी बन चुके हे, ओला कहूँ जोर झटका लागही का? अरे दिखावा हे, दिखावा। अउ मोदी जी ला कतका झटका लगिस? बेचारा संसद में बोले नहीं सकिस। अब अपन दुख ला बताए बर ओला रेडियो म आय ल पड़िस, टीवी म आय ल पड़िस। बेचारा रो भी डरिस भाई हो। वाह रे मगरमच्छ के आंसू। अरे दाई ददा हो, सुनो, जो आरक्षण, महिला आरक्षण बिल 2023 में पास हो चुके हे, ओला तो मोदी जी लागू नहीं करत हे। अब एकर सांसद मन ओकर बारे में कहीं नहीं कहत हे, पर ओमन ला तो कांग्रेस के विरोध करना हे, राहुल गांधी के विरोध करना हे, तब बहाना चाहिए, बहाना। बैगन। अरे कुछ भी करे पड़े, चाहे चुनाव धांधली करे पड़े, ये मोदी जी ला सबसे पहले चुनाव जीतना हे, चुनाव। देश के ला फिक्र नहीं हे। अब दाई बहिनी हो, तुही मन बतावा, कोनो गरीब ला सरपंच बनत देखे हो? कोनो गरीब महिला ला जिला पंचायत के अध्यक्ष बनत देखे हो? नहीं बने। कतको आरक्षण देवन महिला मन ला, दे दे सरकार हा, पर कोनो गरीब महिला अध्यक्ष नहीं बन सके, कोनो रोजी करने वाले महिला सरपंच नहीं बन सके। ये बात ला जान लो। हाँ, ये सब भाजपा के चाल हे, चाल। भाजपा वाला मन हा एसआईआर करके चुनाव जीते के प्रयास करत। अरे, अपने में सफल होवय तो पैसा के बांट बांट के चुनाव जीतना चाहथे। आज भी ना भारत के 90% महिला मन अपन पति ला पूछे बिना घर के साग ला नहीं बना सके। ते बेचारी मन ला ये आरक्षण के लाभ मिलही? नहीं मिले। ये जो 10% महिला बचे ना, पैसा वाली अउ पहुंच वाली, तिही मन ला ये महिला बिल के आरक्षण के लाभ मिल सकथे। उही मन काव काव करत हे। गरीब मन ला नको नको, समझो, भाजपा के चाल। हाँ? आज तक जो 33% आरक्षण जनपद पंचायत अउ नगर पालिका में हे, माई लोग मन ला दे हे कांग्रेस के सरकार हा, त का हमर माई लोग मन, हमर बहिनी मन सक्षम बन गे, सामर्थ हो गे ओमन नेतागिरी करे बर? अरे आज भी कोनो माई लोग चुनाव जीत लेवय, चलही काकर? ओकर घर वाला के, घर वाला के। वो छत्तीसगढ़ी में कहाँ ताकत हे तेला? ओकर डउका के, डउका के।